नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर बहुत ही शानदार फिल्म चोरी चोरी चुपके चुपके आज से आप लोगन के नज़दीकी सिनेमा हॉल में रिलीज़ हो चुकल बा बिहार और झारखंड में। जी हाँ, आप लोगन के ये जान के बहुत ज़्यादा खुशी हुई कि सिनेमा हॉल के लिस्ट भी हमने के पास आ चुकल बा, जो कि अब आप लोगन के एखुन एखुन को सिनेमा हॉल के नाम हम बतावे जा रहल बानी। सबसे पहले तो जान ली कि ई जो लिस्ट में और ई बिहार और झारखंड के कुछ सिनेमा हॉल के बा, जो नाम में वीणा पटना के सिनेमा हॉल बा, राज लखीसराय के, गणेश हाजीपुर, श्री कृष्ण पटना सिटी, सुशीला फुलवरिया शरीफ, शंकर सीतामढ़ी, संगीत मोतिहारी, दीपम घोड़ासहान, चंद्रा बैरगनिया, रूपमहल चकिया, द सिनेमा कल्याणपुर, सोना रक्सौल, पंकज छपरा, साहिल सिने पैलेक्स दरभंगा, सपना आरा, प्रेम गया, नरेंद्र औरंगाबाद, मेट्रो किशनगंज, ज्योति फरीफगंज, स्टार जोकीहाट, चंद्रा और साथ में सुबेर गिड़किरी, जनता बेतिया और जमंदिर रामगढ़वा। तो ई कुछ सिनेमा हॉल के नाम बा, जो कि खेसारी लाल यादव और शहर आपसा के फिल्म चोरी चोरी छुपके छुपके के सिनेमा हॉल के प्रीमियम अभी चला रहा बा। आप लोग जाके सिनेमा हॉल सब में एक आनंद ले सकता नहीं। सामने स्क्रीन पर आप लोग एक तस्वीर देखी ले लो हम। बाकी दर्शक लोगन के का रिस्पॉन्स रहा, कमाई कितना भइल बा, सारा कुछ आप लोगन के धीरे धीरे अपडेट में बताएं। बस आप लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।